हमारा जिला के लइका, हमारा जिला के लइका देखैले बफुर्ती धके मूर्ति। हमारा जिला के लइका देले बचंदा सुनो सारा लोगवा तइका तइका देखैले बफुर्ती धके मूर्ति। हमारा जिला के लइका देखैले बफुर्ती धके मूर्ति। हमारा जिला के लइका देखैले बफुर्ती धके मूर्ति। हमारा जिला के लइका पूजा करता बीड़वाली के लेके आरती के थाली के मंडप पूरा सजाई के चरण में सिरवा झुकाई के पूजा करता बीड़वाली के लेके आरती के थाली के मंडप पूरा सजाई के चरण में सिरवा झुकाई के गजबे नजारा देखी पूछे सारा लोगवा हइका देखैले बफुर्ती धके मूर्ति। हमारा जिला के लइका देखैले बफुर्ती धके मूर्ति। हमारा जिला के लइका देखैले बफुर्ती धके मूर्ति। सरस्वती माई के बोलाई के पूजा या पाठ कराई के चार गो डीजे लगाई के रामू सिंह के भजन बजाई के सरस्वती माई के बोलाई के पूजा या पाठ कराई के चार गो डीजे लगाई के रामू सिंह के भजन बजाई के लूदन सहनूरी खुशी से लुटावे पैसा देखैले बफुर्ती धके मूर्ति। हमारा जिला के लइका देखैले बफुर्ती धके मूर्ति। हमारा जिला के लइका बुझला। मां मनोकामना रिकॉर्डिंग स्टूडियो बकरी बाजार।